सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 23 मार्च हे शहीद दिवस। आज हे के दिन भगत सिंह, सुखदेव आउ राजगुरु हँसते-हँसते फांसी के फंदा पर झूल गेलन हल। लालू अपन बेटी रोहिणी आचार्या के सारण से त मीसा भारती के पाटलिपुत्रा से बनौलन हे प्रत्याशी। इंटर के रिजल्ट आज आ सकऽ हे। दिल्ली के मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल 28 तक हिरासत में रहतन। आरा के बिहिया बिहटा स्टेट हाईवे पर एगो ट्रक छौ अदमी के रौंद देलक, जेकरा में चार अदमी के हो गेल मौत। सुपौल में निर्माणाधीन पुल के सेगमेंट गिरे से एक अदमी के मौत हो गेल त कैकन अदमी हो गेलन घायल। भारत भूटान के ई बच्छर देत 10,000 करोड़ के सहायता। ई बात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अपन भूटान यात्रा के दौरान कहलन हे। रूस के राजधानी मास्को के एगो हॉल में एगो बंदूकधारी अंधाधुंध फायरिंग कर देलक, जेकरा में 60 आदमी के मौत हो गेल, तब 100 से बेसी आदमी हो गेलन घायल। गया जदयू के अध्यक्ष फिन से द्वारिका प्रसाद के बनावल गेल। डुमरिया के छकरबंधा थाना में जंगली हाथी मचा रहल हे उत्पात। बाराचट्टी में एगो कार से 67 बोतल विदेशी दारू पुलिस कैलक जब्त। बिहार दिवस पर गयावासी लगौलन दौड़। आउ अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के आगाज हो गेल। आईपीएल के पहिलका मैच में Chennai Super Kings Royal Challengers Bangalore के 6 विकेट से हरा देलक। श्रीकांत, प्रियांशु आउ किरण जॉर्ज स्विस ओपन के क्वार्टर फाइनल में जगह बना लेलन। बिहार में स्कूल क्रिकेट लीग के आगाज 23 मार्च से पटना में होए। चल चल एक बेर फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।